जेके मवाद में 2 महीननि खां पुलिस ज़्यादतियुनि सबब बंद पयल मज़दा ट्रांसपोर्ट ऑल पाकिस्तान मज़दा एसोसिएशन के मुक़रर कयल सदर एडवोकेट तारिक हुसैन तईम जी कोशिशुनि सां बंद पयल मज़दा ट्रांसपोर्ट शुरू। मज़दा ड्राइवरनि में ख़ुशी जी लहर छायल। मज़दा ट्रांसपोर्टनि पारां एसोसिएशन सदर के गुलनि जा हार पिण पाराया विया। हुननि वधीक CN न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त जी साईं, असां मज़ा साईं अॻ में कोई भी न हुयो। सही आहे, 2 महीना असांजी गाॾी घर बीठियूं। पुलिस असांजो तमामु हींअर हराम कयो। शिकारपुर ज़िले में जेकबा ज़िले को 500 लीटर अलो कयो IG साहब। असां वो वञूं था कराची, हैदराबाद, लाहौर, पिंडी सब्जी भरियूं था साईं। सब्जी लोडिंग आहे, जीअं जेका लोडिंग आहे असांजी मज़दा जी उहा लोडिंग कयूं था। सम्झी साईं, ओॾो ख़ाली न कारोबार बिल्कुलु न आहे। सम्झी गाॾियुनि जे हिसाब सां असां पंहिंजी डीज़ल खणी पंहिंजो रोज़गार कयूं था। साईं असां मज़दा ड्राइवर आहियूं। साईं असांजे साईं ठही हुसैन साहब तारिक हुसैन साहब साईं उहो असांजो सदर आहे यूनियन जो कयो आहे। 2 महीना थिया आहिनि असांजी मज़दा बंदि हुई। शिकारपुर ज़िले में असांखे ॾाढो पुलिस ॾाढो जंजाल करे छॾियो। जीअं तव्हां डीज़ल मथे खणूं था खपा था असां साईं बिल्कुलु डीज़ल खपाई कोन पिया। जेका वटि कोन निकिरूं पिया कराची ताईं असांजी जेका हुई ओरेज असांजी पंहिंजी उहा ई मथे साईं असांखे खपाई कोन पिया। पोइ साईं असां रस्तो बंदि कयो ते तारिक हुसैन साईं असांजो आयो ठही साहब उन असांखे खोलायो यूनियन जो सदर। असां उनखे चयो आहे 2 महीना थिया आहिनि असां तारिक हुसैन साहब जेको साईं मां ईंदुमि। हाणे साईं आयो आहे असांजो अॻुवाणा मज़दा ट्रांसपोर्ट यूनियन सदर कयो आहे साईं। माशाअल्लाह ही मुंहिंजा भाउ आहिनि मज़दा जेके ड्राइवर आहिनि ऐं हिननि ॿुधायो असां ॾाढा तंग आहियूं। असांखे तंग करे थी असांजी का यूनिट ई न आहे। मूं वटि राति आया अलहमदिल्ला जेको आहे सदर हिननि मुक़ररु कयो। वॾी महिरबानी भाइरनि जी। ऐं अलहमदिल्ला वरी जेको अॼु हिननि खे वाक़ई जेके चवंदा हुयासीं 2 महीना असांजी गाॾी बंदि आहे, तकलीफ़ आहे, रोड खां क्रॉस करणु नथी ॾिए पुलिस। मां वरी अची ॾिठो हिननि ॻाल्हि कई ॾिसो अचो रोड बंदि आहे ऐं हिननि पुलिस वेठी हुई। हिननि हड़ताल कई, ब्लॉक करायो। मां आयुसि रोड खोलायोसि। मां हिननि खे यकीन ॾियारायो अलहमदिल्ला मां तव्हां सां गॾु आहियां मसइले में। तव्हां पूरे पाकिस्तान में हाल मज़दा एसोसिएशन जे तरफ़ां मूंखे सदर हिननि मुक़ररु कयो आहे। हिनजी महिरबानी ऐं हिननि जो साथ मूं सां मुंहिंजो साथ हिननि सां रहंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची